ಕೃಷ್ಣಾಯ ವಾಸುದೇವಾಯ ಹರಯೇ ಪರಮಾತ್ಮನೆ ಪ್ರಣತಕ್ಲೇಶನಾಶಾಯ ಗೋವಿಂದಾಯ ನಮೋ ನಮಃ. ಗೋವರ್ಧನಧರಂ ವಂದೇ ಗೋಪಾಲಂ ಗೋಪರೂಪಿಣಂ ಗೋಕುಲೋತ್ಸವಮೀಶಾನಂ ಗೋವಿಂದಂ ಗೋಪಿಕಾಪ್ರಿಯಂ. ಶ್ರೀ ಗುರುಭ್ಯೋ ನಮಃ. ಹರಿ ಓಂ. ಐಚ ದಿವಸು ಹೇ अधिक श्रावण मास म्हणरी पुरुषोत्तम मासाचे महत्त्व आम्ही ऐकताना कालचे दिवस पर्यंत आम्ही त्या नारदाले विचारान चिंतन करताना देवाले सन्निधानांतू दवरलसल प्रार्थना आम्ही पळयले. तशीची नारायण देवान हे एक पुरुषोत्तम मासाचे महत्त्व कसने म्हणून सांगून सांगितले विचार चिंतन केले. सक्कड दारिद्र्य वैधव्य दूर करतसले, तशीची चांग सत्पुत्र दिवतसले, तशीची मोक्ष दिवतसले मासाची हे पुरुषोत्तम मास दावनस म्हणून आम्ही चिंतन केले. तशी नारद महर्षी पुनः देवालग्गी निमून घेतले की पुरुषोत्तम म्हणून सांगणारी कोण ते कंची देऊ, तशीची तेगेले महात्म्य कसने, तशीची कसन एक विचारस ते विशेष जावन घेऊन विस्तारपूर्वक जावन घेऊन अनुग्रह कोरका म्हणून सांगून घेऊन त्या वेळारी निमून घेतले की तशी नारदाने सांगितले विचारांनी पर ऐकून घेऊन नारायण देव उल्लेखेक आरंभ केले की तशीची ते कसन सांगचेक आरंभ केले म्हणून सांगणारी पुरुषोत्तमेति मासस्य नामाप्यस्त्य सहेतुकं तस्य स्वामी कृपा सिंधु पुरुषोत्तम उच्यते. म्हणरी हे पुरुषोत्तम म्हणून सांगून घेऊन मास म्हणून दरी ते मासाचे अधिपती नियामक कोण म्हणून सांगणारी साक्षात पुरुषोत्तमोची म्हणून म्हणले. तसे कोण घेऊन सर्वजण सांगतात कसं म्हणून सांगणारी तन्मा तस्मान मास पुरुषोत्तम पुरुषोत्तम मास म्हणून सांगून घेऊन तक म्हणतात. तस्य व्रत विधानेन प्रीतस्यात पुरुषोत्तम देवालय विचारान व्रत केले म्हणून दरी पुरुषोत्तम देव संप्रीत दत्ता म्हणून सांगून घेऊन म्हणलस. पुनः नारद निमगूचे आरंभ करतात कसने म्हणून सांगणारी एक एक मासाक एक एक नियामक म्हणरी मासाधिपती म्हणून सांगून प्रत्येक आम्ही पळवेत. अशें असताना पुरुषोत्तम म्हणून सांगितलं तसं आमकां गोत ना हे मास हे पुरुषोत्तम समजेक मास म्हणल्यार कसने म्हणून सांगून घेवन तुमी म्हणका हे पुरुषोत्तम मास म्हणून सांगणारी कोण तज्जे स्वामी दावनस. तशीच हे पुरुषोत्तम मास खंयची मुखांतर दल्ले उत्पत्ती दल खंयची निमिती, तशीच हे मासा स्वरूप कसने हे मासांत कसन कसन कोरका कशीची कसने खंयचे रितीर स्नान कोरका कसन दान कोरका तशीची जप पूजा उपवास तशी कसने पुरा कोरका म्हणून सांगून घेवन तुम्ही अनुग्रह कोरका म्हणून सांगून देवालग्गी निमगितस. तशीची कसन निमगिता म्हणून सांगणारी नराये भुवि जायन्ते परभाग्यानुवर्तिनः दारिद्र्य पीडिता नित्यम रोगिण पुत्रकांक्षिण एकेकाची विचार सांगता येता कसने म्हणून म्हणारी हे लोकांतू पळोच म्हणून दरी सर्वजन दुःख भितरीच बुड्डून गेलेच गे कसन दुःख म्हणून सांगणारी परभाग्यानुवर्तिन अनेक विंगडेले भाग्याक अनुवर्तन दावन घेऊन कसन दल्ला म्हणून सांगणारी आत्ता कालांतू विंगडे कसन एक ऐश्वर्य मेळ्ळे म्हणून दरी मिगलेग त्या ना म्हणून सांगून घेऊन तशी विचार करतसले. तशीची दारिद्र्य पीडिता खंयचे रितीरी संपत्ती इत्यादी परणाची एक दुर्बळ दावनशी तसले तंत दुःख भावचे. तशीची रोगिण केदनाकी रोग भरित दावन घेवन तसले. पुत्रकांक्षिण म्हाका संततीना म्हाका पुत्र संतती दावका म्हणून सांगून पडत तसले. स्वल्प जन पडचे जमकरी जडा जड दावन घेवन आसताची. तशीच मूका तोंड ना एक एक जन पडचे जमकरी दांभिका दंभाचारयुक्त दावन घेवन आसताची. तशी हीन विद्या कुचैलिन तशीच एक वस्त्र इत्यादी पडचे चमकलर समेत एक अशुभ्र दावन तसले वस्त्र मलिन वस्त्र पुरा घालून घेतला की केकले पडचे चमकलरी नास्तिक दावन घेवन आसताची नीच दावन घेवन आसताची. तशीची अनेक जन रोग युक्त दावन तसले जन एक जनांक दोळ दिसना एक जनांक कान ऐकना स्वल्प जनांक तंक दावक दल तसले इष्ट जन मित्र जन तशीची ತಂಗೆಲ ಬಾಯಿಲ तशीची पित्र मात्र ತಂಗೆल दुखून घेऊन वियोग दावन घेऊन दसील पळवेत. अनेक जनाक अनेक विधाचे शोक इत्यादी परास असल पूर ते शोका दुखून घेऊन कसन एक तंतू भारी अवतसल वाटस
त्या तुम्ही अनुग्रह कोरका म्हणून सांगून घेऊन त्यावेळारी देवालागी निमगून घेता त्यांना देवान सांगचे कसने म्हणून सांगणारी आणि मुखार सुनो असल एक कसनेची दुःख शोक याना तशी अशी दसले अत्यंत श्रेष्ठ जावन दसल कसनगी एक व्रत अस त्यांची अधिक मासाचे व्रत अस म्हणून सांगून घेऊन त्यावेळारी देवान सांगचे आरंभ केले. तशी ऐकत असताना त्यावेळारी देव सांगचे आरंभ करता कसं म्हणारी शृणुनारद वक्ष्यामी यदुक्तम हरिणापुरा राज्ञेन युधिष्ठिरा येव कृष्णेन महात्मना म्हणारी एक वेळा कसं दत्ता म्हणून सांगणारी कृष्ण ते द्रौपदीक पळोवका म्हणून सांगून घेऊन भायर सरत गे. त्या संदर्भ खंयचे ರೀತಿ रस म्हणून सांगणारी द्यूत क्रीडेंतू पराजित घेऊन असताची सर्व जन कशी म्हणून सांगणारी धारतराष्ट्रांनी पर ಒಟ್ಟು ಸೇरून घेऊन कपटान करताना तांकां द्यूतांत पराजित केला. पराजय पावून घेऊन त्यांनी भायर सोन घेऊन कृष्णाले एक विशेष अनुग्रहान करताना वस्त्रापहरण दत्तन समेत त्या द्रौपदीक वस्त्र देऊन घेऊन कृष्णान रक्षण केले. तशी जी तदनंतर त्यांनी राज्यानी पुरा त्याग कोरका पडले. त्याग करून घेऊन त्यांनी भायर सोन घेऊन त्यांनी काम्यक वनाक वचून घेऊन पावलीची थंय चमकल तेदना अत्यंत दावनशील सले क्लेश हंग राज्यांत असेल तेदना कसनगी एक राज वैभोगनी पुरास सर्व वैभोगनी पुरा प्रत्येक नाश जाल्ला. नाश जावन घेऊन त्यांनी अनेक रीतीर कष्टांनी पुरा पावतसच काही थंय संदर्भाचेरी कृष्ण येऊन घेऊन पावलिके पावन घेऊन घेऊन ते देवाले एक अनुग्रह पडयाती प्रत्येकलेक पडेल तेदना देवाक मना भितरीची बेजार दल्ला म्हणके जल्लिके. तशी बेजार जावन घेऊन त्या वेळारी ते एक प्राण म्हणून सांगितले तसले एक खंयचे रीतीरी एक विशेष जावन घेऊन ते एक तांकां अनुग्रह करचेगोस्कर आसता की प्रेमपूर्वक जावन घेऊन तो परमात्मा तांकां पळोवन घेऊन तांगेले कश्ट पळोवन घेऊन सर्व पार्थ अर्जुनादी जनांकनी पर पळोवन घेऊन पांडवांक पळोवन वची ते कृष्णाक विशेष जावन घेऊन दुःख येदल्लिके. तशीची त्यांनी कपटान केलेलं दसले सर्व विचारांनी पळोवन घेऊन ते कृष्णाक क्रोध कोप येवचेक आरंभ जल्लिके. तशीची ते वेळारी थंय द्रौपदी येऊन घेऊन पावन घेऊन तो परमात्मा सन्निधानांतू अण्णा म्हणून सांगून घेऊन निमगीत असताना रीची तक्का तिथली कोप येवचेक आरंभ जल्लिके. त्या वेळारी तगेले एक खंयचे रीतीरे कोप आशिल्ले म्हणून सांगल्यारी सीता वियोग संतप्त साक्षात दशरथिर्यथा खंयचे रीतीरी सीता वियोग दलल वेळारी खंयचे रीतीर तक्के कोप येवन घेवन आसिल तो प्रभू रामचंद्र की त्या रीतीचे एक कोप केवल एक तगेले भयणीर स्थानार आसिल दसले द्रौपदीक पळोवन घेवन कृष्णाक कोप येवचे आरंभ जाल्ले कोप येयल तक्का कोप येवन घेवन त्या वेळारी त्यांनी आनी मुखारसून कसनेची तगेले कोप्पा निमित्ती तोंदर जावचे नज्ज म्हणून सांगून घेवन कूडले एक पार्थ अर्जुन थंय येवन घेवन पावतके कृष्णा लागी पावन घेवन म्हणतके कृष्णा लागी हे कृष्ण जगतां नाथ नाथनाहम जगद्बहिः तमेव जगतां पाता मान्न पासे कथम प्रभू म्हणतना हे कृष्णा कसने म्हणून सांगल्यारी प्रत्येक जनाक रक्षण करतल तुवची. तशें आसतना प्रत्येक जन रक्षण करतलो आमकां रक्षण कर नवे कृष्णा तूं म्हणून सांगून घेवन त्या वेळारी कृष्णा लागी निमगून घेतले की तशीची यच्चक्षुपतनेनैव ब्रह्मण पतनं भवेत् म्हणताना एक देवाले एक दोळे दृष्टीर मुखांतर करतानाची ब्रह्मादिकाल पर पतन इत्यादी पर दत्त असताना तत्कोपेन भवेत् किंवा वेद किं नो भविष्यति म्हणताना तेगेल ते कोपा मुखांतर कसन पर जावचे साध्य दस कृष्णा म्हणून सांगून घेवन निमगीत अस तशें करून घेवन कसनगी एक क्रोधनी आसता कृष्णा ते क्रोध सोडितू आमकां कश्ट आसचे बरो जाल्यार हे क्रोध तूं सोडका ते तुका क्रोध म्हणून सांगिल्ले तसले प्रलयो भवेत जगत्ताचे प्रलय जावचे तसले एक कारण जावचे बरो कृष्णा तूं हे क्रोध सोडी कोप्पू नाका म्हणून सांगून घेवन म्हणटा वंदे त्वां सर्वतत्त्वज्ञं सर्व कारणकारणं वेद वेदांग बीजस्य बीजं श्री कृष्णमीश्वरम. तो परमात्मा कशी म्हणाली सर्व तत्वज्ञ जावन घेवन आसा सर्व कारणाकाची कारण जावन घेतल कृष्ण तो वेद वेदांग बीज जावन आसिल तसल ते कृष्णाक नमस्कार करून घेवन त्या वेळारी सकतं सकृतं हन्यात विश्वमेका अपराधतः मठकान भस्मसात कर्तुम कोबा दहती मंदिरम म्हणताना कृष्णा लागी तो निमून घेता कसं नाही म्हणून सांगल्यारी
एक केदना काही जगत्याचे एक कोणे एक अपराध केलेलं तेदना ते अपराधाद कोण घेऊन ते एक रक्षण करतसले तुगेले एक अनुग्रह द्यावा. तसे असताना केदना काही तू एक कोप्पा निमित्ती समस्त जगात कळची म्हणा आमगेल बैरी एक तू कारुण्य दवन घेऊन ತಂಗೆಲ ಬೇರಿ ಏಕ ಧಾರ್ತ ರಾಷ್ಟ್ರ म्हणतात दुःशासन दुर्योधनादी ಬೇರೆ ಸಿಲ್ಸಲ್ ಕೋಪ तू दाखवून घेऊन समस्त एक जगत्ताची प्रलय कारणದಲ್ಲಿ म्हणून कशी दत्ता म्हणून सांगणारी खंचे एक घरकडे झळार अस म्हणून सांगून घेऊन अथवा मूस अस म्हणून सांगून घेऊन तक्का मार्च सगळे घराची दहन केले म्हणून खंचे रीतीर त्या एक समुचित जाऊन घेऊन असतवे खंचे रीतीर समुचित जाऊन घेऊन असताना की त्या रीतीरी तू ತಂಗೆಲ ವೇರಸಿಲ್ಸಲ್ ಕೋಪು आमगे आत्ता ह्या वेळार दाखवून घेऊन कृष्णा म्हणून सांगून घेऊन देवा लग्गी निमून घेता. तसे असताना कृष्णाक ताणे संगिल्दसले विचारने परा पडून घेऊन बद्धांजली पटो भूत्वा प्रणनाम जनार्दनम तसल ते जनार्दनाक देवाक कृष्णाक हो पार्थ नमस्कार करतस. नमस्कार केला तेदना हरिक्रोधम निरस्याशु ಕೂಡಲೇ ಪರಮಾತ್ಮ ಕ್ರೋಧ म्हणून सांगिल्दसले ನಾಶದಲ್ಲಿಕೆ ಸೌಮ್ಯದಲ್ಲಿಕೆ खंची ರೀತಿರಿ ಏಕ ಚಂದ್ರಾಲಿ ಏಕ ಬೆಳದಿಂಗಳ ಕಾಂತಿ ಖಂची ರೀತಿರಿ ಆಹ್ಲಾದಕರದ ಅನಿಸ್ತಾ तसली एक परमात्माले एक सौम्यदा अनिसिल्सले एक कांती त्यावेळार दिसलेके तसले सर्व जन पांडवदल रीची भारी संतोषदलके तांकां कृष्णाली एक त्या एक अत्यंत उत्फुल्लद अनिसिल्सले एक मन पडून घेऊन प्रत्येक जनाके प्रेम इत्यादी पर पडून संतोष जल्लिके संतोष दावन घेऊन त्यावेळारी कृष्ण संचक आरंभ करता कसने म्हणून सांगणारी अतः प्रसन्नम श्रीकृष्णम शरण्यम भक्तवत्सलम विज्ञायामनतो भूत्वा बृहत् प्रेम परिप्लुतः अशा असताना प्रेम परिप्लुत जाऊन घेऊन त्या देवाले सन्निधानांतू बद्धांजलीर्गुडाकेशः अंजली युक्त जाऊन घेऊन नमस्कार करून घेऊन तो अर्जुन असगे पुनः पुनः देवाल सन्निधानांतू नमस्कार करतस काही तशीच देवाल सन्निधानांतू पुनः प्रश्न करचे आरंभ केले की अर्जुनान कसने म्हणून सांगणारी एक धृत्वाश्वास्य सुहृद्वर्गम पांचालींच धृतव्रताम उवाच वदतां श्रेष्ठः पांडवानां हितं वचः देवाले सन्निधानांतू प्रश्न करता म्हणून सांगणारी पांडवांक कसन हितवचनस ते संचक आरंभ करी म्हणून सांगून घेऊन कृष्णाला सन्निधानांतू निमून घेतले की तेदना कृष्ण संचक आरंभ करतके हितद अनिसिले वचन करचे आरंभ करतके खंचे ರೀತಿರಿ अर्जुन निमगिरल तेदना पुनः सांगताना कसने म्हणून सांगणारी अनेक जावनसिल्दसले एक आम्ही पळयताना एक चैत्रादी मासस्य पुरो शुक्ल पक्ष कृष्ण पक्षस्य पुरो तशी घटिका फळ प्रहर रात्री वसंतादी ऋतु वर्गस्य पुरो मुहूर्त दक्षिणायन उत्तरायण वर्ष युग परार्ध पर्यंत दावनसिल्सले सर्व कालस्य पुरो तशीची नदी नयस्य पुरो समुद्र सरोवर बाई तळे असले प्रत्येक विचारणे पुरा कशी म्हणून सांगणारी अनेक वृक्षजाती वनस्पती प्रत्येक तक्का विशेष दावनसिल्सले स्थान मिळका म्हणून दरी मुख्य कारण कसने म्हणून सांगणारी तंतु पूज्य स्थान मिळकदलरी मुख्य कारण कसन म्हणणारी वनस्पति पुरग्राम गिरयः पत्तनानि च एते सर्वे मूर्तिमंत पूज्यन्ते स्वात्मनो गुणैः म्हणताना ತಂಗೆಲ ಬಿತ್ತೇರಿ ಕಸನಕ್ಕೆ ಏಕ ಸಾರಭೂತದ ಅನಿಸಿಲ್ದಸಲೆ ಗುಣ ಅಸಿಲ್ देखून मात्र तक्क पूज्य स्थान मिळचेक कारण दत्तके तसे असताना नतेषां कश्चिदप्यस्ति अपूर्वस्वामी वर्जितः तक्क स्वतंत्र दावन घेऊन आस्ती सोडलं कंचे ರೀತಿರ್ತಕ್ಕ ವಿಚಾರಣಾಕೆ ಕಸಲೆಕ म्हणणारी तक्क नियामक दावन सिल्सल कसनगे एक परमात्मा सजीच म्हणताना प्रत्येक अक्क एक नियामक दावन सिल्सले परमात्मा असं देखून मात्र पूज्यंते फलदायिनः तक्क पूजन करतात तसे कोण घेऊन त्याचे फल आमक मिळता कसले एक म्हणणारी एक मंगलाष्टक हजी भितरी आम्ही केदना काही म्हणतात आदित्यादि नवग्रहाः शुभकराः मेषादयो राशयो नक्षत्राणि सयोगकाश्चतितयः तद्देवतास्तद्गणाः मासाब्दाः ऋतवस्तथैव दिवसा संध्यास्तथा रात्रयो सर्वे स्थावर जंगमा प्रतिदिनं कुर्वन्तु नो मंगलम आमक केदना काही मंगल कुर्तसल कंची म्हणणारी आदित्यादि नवग्रह केदना काही शुभ करता केदना म्हणून सांगणारी तज्ज नियामक दावन सिल्सल परमात्मा अनुग्रह आमक दल्लर मात्र
आमकां ते शुभ करता म्हणून सांगून घेवन म्हणटना आमी केन्नाकय तंतू भितर एक देवाले रूप चिंतन करूनची आमी केन्नाकय ते अनुसरण करचे. नित्य पंचांग श्रवण करता ती पंचांग श्रवण केल्ले मात्रान गंगादी स्नान केलं जाल्यार पुण्याफल मेळटा म्हणून सांगून आसा. म्हणटना आमी नित्य निरंतर एक ते एक संवत्सर अशें पुरो एक अयन अशें पुरो तशी तिथी वार नक्षत्र योग कर्ण अशें पुरो हें प्रत्येक आमी नित्य निरंतर आमी एक संकल्प करतना की अथवा पंचांग श्रवण करतना आमी करता ती म्हणटना स्वस्वामी योग महात्म्या सर्वे सौभाग्यशालिनः म्हणटना तंगेले एक स्वामी स्थान आसिल्लें जाल्यार म्हणल्यार तंगेले नियमन करता जाल्यार कोण स्वामी स्थान आसता तंगेले अनुग्रहान करतना फलदायिनः ते फल दिवचे कारण जातके. अधिमास समुत्पन्न कदाचित पांडुनंदन देव सांगतस एक वेळारी अधिमास समुत्पन्न अधिक मास म्हणून सांगितलं जाल्यार उत्पन्न जाल्लिके. तशें आसतना सूरयंत कथयंतीह धर्मज्ञा शास्त्रकोविदाः मलिम्लुचेतु संप्राप्ते क्रिया सर्वा परित्यजेत. मलिम्लुच म्हणून म्हणटा हें अधिक मासाक मलमास म्हणून कशी म्हणटा की तशी हें मलिम्लुच म्हणून दरीची म्हणटा ती. म्हणटना सर्व जन ज्ञानी एक लोक कसान म्हणटा ती म्हणून सांगल्यार शास्त्र गोत्त आशिल्लो जाल्यार जन कसान म्हणटा म्हणून सांगल्यार मलिम्लुच अधिक मास आयले म्हणून दरी क्रिया सर्वा परित्यजेत. कसन प्रत्येक क्रिया इत्यादी पुरा आमगे नित्य निरंतर ते परित्यजेत सोडा ती म्हणून सांगून कसने म्हणून सांगल्यार पितृकार्यम देवकार्यम तीर्थयात्रा व्रतादिकम पितृकार्य आमी करूनच म्हणून सांगून तशी देवकार्यम देवताराधन करूनच तीर्थयात्रा व्रतादिकम तीर्थयात्रा व्रत इत्यादी पुरा करूनच म्हणून म्हणटा ती. तशी क्षौरम मौंजी विवाहौच क्षौरस्य पुरो तशीची मुंजी म्हळ्यार उपनयनस्य पुरो विवाह म्हणून सांगिल्ले संस्कार तशीची काम्योपवासकम व्रतम काम्य जावन आशिल्लें जाल्यार व्रत म्हणून आसता तें कोणेची करूनच. मलिम्लुचे सदा त्याज्यम गृहस्थैश्च विशेषतः प्रत्येक रीची हें सर्व त्याग करका गृहस्थैश्च विशेषतः गृहस्थ जनान म्हळ्यार गृहस्थ म्हळ्यार गृहस्थाश्रमयुक्त आशिल्ल्या जनान विशेष जावन घेवन हें सोडका म्हणून सांगून घेवन एक ज्ञानी ब्राह्मणांनी पुरा म्हणटा ती म्हणून सांगून. आतांच आमी अशीची उदाहरणां पळोवंक दरी हें वर्स श्रावण अधिक मास जावन घेवन आयले त्या दिवसाक कशी म्हणून सांगल्यार आमी एक मास पर्यंत खंयचेच व्रत करनाची म्हणून करचे व्रत कसं नाही म्हणून सांगल्यार पुरुषोत्तम मास व्रत मात्र आमी करची आसले. तशी वरलेले व्रत म्हणून म्हणटना आमी श्रावण शुद्ध पंचमी दिवसू एक आमी कसन व्रत करता ती तेंचे नागपंचमी व्रत म्हणून म्हणटा ताका. तशीची एक शुक्रार करता जाल्यार व्रत ते वरमहालक्ष्मी व्रत म्हणून आसता. तशीची कृष्ण पक्षांत येवता जाल्यार कृष्ण जन्माष्टमी व्रत म्हणून आसता. अशी ते प्रत्येक व्रत म्हणून सांगिल्लें जाल्यार अधिक मासांतू आमी आचरण करचें ना. तेंचे निज मासांतू मुखार वचून निज श्रावण मास केन्ना येता तेन्नाच आमी ते सर्व एक आचरण करका म्हणून. तशीच त्या निता आमी करता जाल्यार एक सुत्ता पुर्णिमा म्हणून म्हणटा ती असल प्रत्येकानी पुरादरीची आमी अधिक मासांतू करचें ना निज मासांतू करका म्हणून सांगून घेवन म्हणटा ती. तशी केन्नाकय एक मलिम्लुचे म्हळ्यार एक अधिक मास येईल तेन्ना हे प्रत्येक विचार करूनच म्हणून सांगून घेवन म्हणला. तशी तमोजु सकला लोका असहायम जुगुप्सितम अनर्हो मलमासोयम रविसंक्रमवर्जितः अशें आसतना हें एक मलमास म्हणून सांगून घेवन खंयचे खातीर म्हणटा म्हणून म्हळ्यार खंयची एक मासांचो रविसंक्रमण जायना ताचे खातीरची रविसंक्रमण जायनी म्हणून दरी खंयचेची शुभशोभनादी कार्य करचें ना व्रत इत्यादी परा करचें ना देवताराधन करचें ना म्हणून सांगून घेवन म्हणटा ती म्हणून म्हणटना अस्पृश्यो मलरूपत्वात शुभे कर्मणि गर्हितः अशें करून घेवन एक मलमास खंयची रितीर आसा म्हणून सांगल्यार अस्पृश्य कोणेची हें मलमास म्हणले कुडले अयो हें मलमासान तुका कसं करूनच तशें करून घेवन मलमास कोणाक नाका म्हूण सांगून घेवन ससल तनक दरीची जल्ले म्हूण सांगून म्हणटा ती. असले एक वचन ऐकून घेवन एक दुःखान्वितो अतिखिन्नात्मा चिंताग्रस्तेक मानसः अति दुःख जावन घेवन तशी जी चिंतापूर्वक जावन घेवन देवालय सन्निधानांतू म्हणचेक आरंभ जाले की तशीची देवालागी येवका दरीची म्हाका येवचें म्हणना ना खंयची तोंड घेवन हांव येवचें प्रत्येकले म्हाका अस्पृश्य जावन घेवन पडयत आसाची तशें करून घेवन म्हाका हांव देवाल्या दरीची खंयचे रितीर वचून तोंड दाखोवचें म्हूण सांगून घेवन ते मलमासा दरीची मना भितर भारी एक चिंत जातके
दुःख ಎತ್ತಗೆ ದಲರೀಚಿ ಪಶ್ಚಾತ್ ಧೈರ್ಯಂ ಸ್ವಲ್ಪ ಧೈರ್ಯಕ್ಕೋನ್ಗೆವನು ಬಾಡ್ಸೋನ್ಗೆವನು ಮುಖ ಅರವತ್ತಗೆ ದವಲೆ ಶರಣಾಗದ್ದತ್ತಿಗೆ ತಶೀಚಿ ವೈಕುಂಠ ಭವನಂ ಪ್ರಾಪ್ತ ವೈಕುಂಠ ಲೋಕವಚುನ್ಯವನು ಪೌತಗೆ ತೈವಚುನ್ಯವನು ಬಿತ್ತೇರಿ ಅಂತಃಪುರ ಅಂತ ಸಿಲ್ದಸಲೆ ದೇವಾಲೆ ಸಿಂಹಾಸನವೇ ಬಯಸಿಲ್ದಸಲ್ ದೇವಾಲ ದರ್ಶನ ಕರ್ತಗೆ ದೇವಾಲತೆ ಸಿಂಹಾಸನ ಮಳರಿ ಹೇಮ ಸಿಂಹಾಸನೇ ಸ್ಥಿತಂ ದೇವಾಲ ಭಂಗರ ಸಿಂಹಾಸನಕ್ಕೆ ते सिंहासन सिल्द सले रत्न खचितदावनु सिल्द सलते सिंहासनारी आरूಢದಾವನು सिल्द सले परमात्माक पळोन घेवनु देवले सन्निधानांतु दंडवत पतितो भुवि दंडवत प्रणामनी पर कोनगेतके कसे मी साष्टांग नमस्कार करतादी त्या रीती नमस्कार केले प्रांजली प्रयतो नमस्कार कोण घेवनु देवले सन्निधानांतु दोळेंतु उद्द एक पूर्णदावन घेवनु कंची ರೀತಿ ಪಡ್ತಾ ದುಃಖದಲ್ಲಿ ದಲಲ್ತೆದ್ನ त्या ರೀತಿ ದುಃಖಿತದಾवन घेवनु ಗದ್ಗದಯಾಗಿರ ಉಲ್ಲೋಚಿತಲ ರೀತಿ ದತ್ತನ ಅತ್ಯಂತ ದುಃಖದಲಲ್ತೆದ್ನ ಕೊಣಕ ಉಲ್ಲೋಚಿದಾಯನ ಕಂची ರೀತಿರ್ಕಿ त्या ರೀತಿ ದುಃಖಾರಿ त्या रोडचेक आरंभ करतास्ता देवलगी धैर्य कोण घेवनु उल्लोचेक आरंभ केला अशस्तन बदरीनाथो विरराम महामुनि तच्छ्रुत्वा पुनरेवाह नारदो भक्तवत्सल अशी त्यावेळारी बदरीनाथ ते परमात्मु विरराम त्यावेळारी आराम करता असेल तो परमात्म तसल ते परमात्म कसन करता म्हणून सांगलारी ते नारद लगी मुंचेक आरंभ करता सची म्हणलेक 5 दिवसाचे कथा भाग हंगाची विश्राम करूया तशी जी फल्ले दिवसाक ते मलमासाक कंची रीतीरी परमात्मा अनुद्धार केले खंयचे रीतीर अनुग्रह केले म्हणून सांगितले जाले आम्ही चिंतन करूया म्हणून सांगताची 5 दिवसाचे हे एक कथा भाग हरिगुरु चरणा भितरी अर्पण करतस श्रीकृष्णार्पणमस्तु.